एक कति सरकार जंगल ला हरा भरा रखे बर, पेड़ लगाए अउ बचाए बर वृक्षारोपण ऊपर करोड़ों रुपया खर्चा करके कई योजना मन के संचालन करत हे, उहें दूसर कति हर साल जंगल म लगइया आगी ले पेड़ मन ला बचाए बर कोनो प्रयास नइ करे जावत हे, जेकर ले हर साल हजारों पेड़ जल के नष्ट होवत हे। उहें सूरजपुर वन परिक्षेत्र अंतर्गत भैयाथान बीट क्षेत्र के पासल जंगल म पाछू कई दिन ले आगी लगे हे। आगी के दायरा लगातार बाढ़त जावत हे। आगी ले हजारों छोटे बड़े पेड़ जल के नष्ट होवत हे। दूसर कति जंगली जीव जंतु मन ऊपर भी खतरा शुरू हो गए हे। वन विभाग के लापरवाही के कारण जंगल म कीमती जड़ी बूटी, जीव जंतु, छोटे पौधा जल के नष्ट होवत हे। जंगल म आगी लगे ले जिहां वन संपदा ला बड़े नुकसान होवत हे, उहें पेड़ के संख्या लगातार घटत जावत हे, जेकर ले इलाका के ऑक्सीजन लेवल म बुरा असर पड़त हे। समय रहत यदि ये आगी ला बुझाए नइ गइस, त जंगल जल के राख हो जाही। रुकत हन छोटकुन ब्रेक लेहे बर, देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।